लालजी भैया को आवे करेला भाई गमछी भी बा शिवानी खाती चुनरी स्टॉल को छाइल बा कि ना छपरा वाली चुनरी आइल बा गोलू भैया बारी बारी सावत रहे को है दोस्त आज के कम उम्र में दुगो जुड़वा भाई बड़ी सुंदर ढोलक तबला रिसु बिसु बहुत अच्छा हम तो टाटा में बाद की देखले रहे बड़ी अच्छा भइलाओ एक और भैया ढोलक पर बानी अनिरुद्ध भैया अनिरुद्ध भैया भी बड़ी अच्छा ढोलक के वादक बानी पैड पर सुनील सुधीर जी आए कीबोर्ड पर तार ताजले हम नामे ना जनले सोनू जी बेंजू पर बड़ी सुंदर प्लेयर आनंद भैया आनंद गाजीपुरी जी देखी कितना सौभाग्य बाकी है धरती पर अचानक कितना कलाकार के जुटान भइल भोला बाबा के द्वारा आनंद भैया के बेंजू पर बेंजू प्लेयर मुकेश राय जी के स्वागत करी अरे भावना कि ये राजा जल्दी ले जा गवाना हमने के चाहत के रुआ जाई होई जा लेकिन कहे के बाका एगो मुखड़ा के अंतरा अपना भाईन के फरमाइश पे अपना जीवन में भी एगो इहे तनी मनी ऐसन गीत बा वो होली में गौले रहे कि माने तनी मनी असहज हो सकेला लेकिन अगर केहू के तनी मनी असहज लगी त हमरा के क्षमा कर दे काहे से कि अपना भाईन के फरमाइश हमरा पूरा करेगा बिल्कुल भाईन खाती जिए नी भाई हमरा के रखले बड़ा सत भाईन खाती कहेगा आज की देह पर रोहानी देखा चढ़े लागल हो कि पानी जवानी वाला ओढ़े लागल हो आज तो खाला बोरी बोरी चीज आज खखोरी हो होई देई हो हाय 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 इसके ढोल का तरह के छुते रह जे माने हमने केला छू सके नहीं जा यूट्यूब वाला अरे इतना लंबा चौड़ा इंडस्ट्री में शायद कोई बा एगो सदीए बा गोलू भैया के भाई ना जी मिली ऐसा नहीं के आ मिलबो करी त मन एक दिन खातिर हम भत्तर ना बन सके यूट्यूब वालों बन सके नहीं कि ना भाई यूट्यूब वालों जोड़ी कैसा लगा था इसके ढोड़ी पे गौर किया जाए आज जोड़ी देखिए तभी हम तो चाचा कहन कि कौना के हके गइल भी है दादा अभियंता चाचा आज की देह पर रोहानी देखा चढ़े लगल हो कि पानी जवानी वाला ओढ़े लगल हो त खाल बोरी बोरी चीज खखोरी हो कि सब ढोढ़ी खाली ढोढ़ी हो अरे की तहार ढोढ़ी दूध के कटोरी हो देखिए ये अश्लील गीत तो है नहीं है ये शुद्ध शाकाहारी गीत है प्योर मान लो कि हसन रानी जी ऐसा जवानी लेके मान लो कि हो केहू के भौजाई हो केहू के मेहरारू हो सही बात अगर भाई इतना रुपया लोग कमाता तो कहीं शहर में 10 मंजिला फ्लैट पर तारा सूते के पड़ी जाओ 10 मंजिला फ्लैट होके ए बे यार हां हां ऐसन वेजिटेरियन मिली तो हमटा पूरा परिवार लेके मान ले कि 10 मंजिला पर सूत गइल बाड़ू आ बबुआ के नेपुल घर ही छूट गइल बा आ दूध लेके गइल बाड़ू नेपुल लिया में असमर्थ बड़ू नीचे जेबू त थक जेबू देखा हमर गोलू भैया आ जख्मी भैया खाली माई के सीढ़ी पर चढ़ ही देले बने लो तो हम लोग ढंग से चल नहीं जा आ तू दो चार हली ऊपर नीचे मार दे तो कैसे चलतो तो जा खाती ऑप्शन बा कि ढोढ़ी में दूध गिराइए और बाबू से कहिए कि चभर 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 करके पी जाए नहीं के पेल पर तो जीभे से चाट ले जीभी से चाट औरी एमे तो एमे औरी तबे बुझाई की जवानी औरी
ढोरी में पानी जब अड़ी तबे बुझाई कि जवानी चढ़ल बा, ओकरा पहले तो जवानी बुझाई ना करी ना ओ बेरे तो ना ए बानी ब्यासी तब रउआ के कैसे मालूम बा रउआ कब अड़ौले बानी का? ना राउरे वीडियो यूट्यूब पर देख ए ब्यास हाँ बताओ बताओ बताओ। हम बताओ ना हमन के ऐसे जानते हैं कि राउर वीडियो यूट्यूब पर देखा ले देखिए हम बहुत अभी नाबालिग लड़का है, हमको कुछ का ज्ञान नहीं है ना बड़ भाई हमारे बड़ भैया प्रमोद प्रेम यादव ने ये ज्ञान दिया है, जैसे लोग गीता में ज्ञान देला वो तरी वो ज्ञान देले बड़े भोजपुरी में कि जब तक भोरी में पानी ना आड़ी तब ले बुझिए सब हवा की जवानी चढ़ल नहीं खे खेले के नहीं जा का बा आज की खाला बोरी बोरी चीज खखोरी हो सब भोरी सब भोरी खाली भोरी हो तहार भोरी दूध के सब भोरी खाली भोरी हो तहार भोरी दूध सहारा ढोरी के अगर हम दूध सेवन कर ही नहीं जोड़ा नहीं खे रानी के ये भोजपुरी में क्यों हमारा ऐसा शारीरिक पुरुष ना हो। हाँ भैया एकदम हाथक ऐसा 6 फुट के बानी कहे कि सब करी बनल मिजाज इनकरा अपना ढोरी पे इतना गुमान बा कि आफर दे तरी सरिया कि सब कर बनल मिजाज बा अरे खल किसन ताजे बा आज की सब कभी बनल मिजाज बा खल किसन बल ताजे अरे हेता ना पर देवे हमरा के ओहो कि लागत आज कुछ खास कराबू आज की लागत आज कुछ खास कराबू गोड़ ऊपर मुड़ी नीचे लगे बोला के खास कराबू लागत आज कुछ खास कराबू लगे बोला के धन नाच कराबू आज कुछ खास करबू किसन के बाल तू नाच करबू ई कहत कि ई है लइकन के कुल्ही आज की कमा चोरी हो सब ढोरी खाली ढोरी हो तहार ढोरी दूध के सब ढोरी खाली ढोरी हो तहार ढोरी दूध के कटोरी हो सब ढोरी खाली ढोरी हो हमारे मिथिलेश भैया लगातार हजारों हजार रुपए के पुरस्कार दे दिले बने।